सर, तुमन कहाँ जात हवो? पेपर दिलाए ला। का के पेपर? कंप्यूटर वाला का, सुबह बताए ना। अच्छा, सब पूरा छत्तीसगढ़ के बारे में पूछही तइसे लगत हे। हाँ, भैया वैसे बता रहिस कि छत्तीसगढ़ के बारे में ही ओकर जनरल नॉलेज करके। तो यहाँ कत्तिक झन हावे? सब हमरे जोन के मन ह जात हावे, लड़की लड़का सब कोई हा, त हमू मन ह जात हावन। अभी 11 बजे पेपर हावे। त ओ पेपर दिलहू, तेकर से फायदा कुछ तो बताओ। अगर मतलब पेपर दिलाबो, अच्छे नंबर आही नहीं, त फ्री में कंप्यूटर सिखाही, अउ कम नंबर आही त 350 महीना में सिखाही कंप्यूटर। अच्छा। मतलब देख देख के हरे परसेंट। हाँ, परसेंट देख देख के पैसा दिही, ऐसे ही हवे। चलो ठीक है, अच्छा परसेंट आए। पानी तक ह गिरत हे, देखो एक का। छत्ता उत्ता धर ले न, छत्ता धर ले। अउ छत्ता ल संभाल के रखहू। स्कूल में जात हो, काली 15 अगस्त तक में बूंदी बचे होही। बाय।